আজ শুভ পয়লা বৈশাখ বছরের এই প্রথম দিনেই জপ করুন বা পাঠ করুন গণেশের এমন একটি শক্তিশালী মন্ত্র যে মন্ত্র শুধু আপনার প্রতিদিনের সফলতার পথে বাধাকেই শুধু দূর করবে না সেই সঙ্গে দূর করবে আপনার গৃহে অর্থ কষ্ট ব্যাধি এবং আপনার যে কোনো মনোকামনা পূরণ করবে এই মন্ত্র শুধু তাই নয় ছাত্রছাত্রীদের জীবনেও সাফল্য পেতে ও কর্মে উন্নতিতে এই মন্ত্র অভ্যর্থ কাজ করবে তাই বন্ধুরা বছরের শুরুর এই শুভ দিনটি থেকেই প্রতিদিন নবার পাঠ করুন গণেশের এই দ্বাদশ নামের মন্ত্রটি যদি জব বা পাঠ করতে অসমর্থ হন তাহলে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া মন্ত্রটি শ্রবণ করুন তাহলে পাঠ শুরু করছি গণেশের দ্বাদশ নামের এই মন্ত্রটি कपिलकजकर्णक लम्बदर्श विज्ञानासविनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्र गजानन दादशैतानि नामानि जः अति यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश तथा सङ्ग्रामे सङ्काटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिलगजकर्णक लम्बदरश्च विकट विघ्नाश विनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्र गजानन दादशैतानि नामानि जः यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे सङ्काटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिलगजकर्णक लम्बदरश्च विकट विघ्नासविनायक विनायक धूम्रकेतु गणाधक् भालचन्द्र गजानन दादशैतानि नामानि च्छिन्नु यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे संकाटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिल गजकर्णक लम्बदरस्य विकट विघ्नासविनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्रगजानन दादशेतानि नामानि जः अटच्छिन् यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा संग्रामे संकाटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिलगजकर्णक लम्बदरस्य विनायक विघ्नासविनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्र गजानन दादशैतानि नामानि चः अति यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे सङ्काटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिल गजकर्णक लम्बदरश्च विकट विघ्नास विनायक धूम्रकेतु गणाधक् भालचन्द्र गजानन दादशैतानि नामानि जः अति यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे संकाटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकान्दतश्च कपिल गजकर्णक लम्बदर्शविकट विज्ञानासविनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्रगजानन दादशैतानि नामानि जः अतिच्छिन्नु यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा संग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिलकजकर्णक लम्बदरश्च विकट विघ्नासविनायक धूम्रकेतुगणाधक भालचन्द्रगजानन दादशैतानि नामानि जः पति यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुमोकश्चैकन्दतश्च कपिल गजकर्णक लम्बदरश्च विकट विघ्नास विनायक धूम्रके तु भालचन्द्रगजानन दादशैतानि नामानि जः अतिच्छिन्नो यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गम तथा सङ्ग्रामे सङ्काटे चैव विघ्नस्तस्य न जायते